जीवन में मु मृग देखी किंतु मृग नयन के देखी नथिली। ए आखि ए मुह देखु देखु तो मोर बेल जाउची। तुंड खोलिबी केते बेले? नाई नाई एमिति भुलाई देले चलिबो नाही। देखिला एमिति एणु तेणु बसी भाभी तुम देह मुंड कोन हेई गलानी। सुन ललिता, मो स्वामी तुम मोर स्त्री। मु तो सेही कथा कहूची। पत्नी मुही तुम्हें पति देवता जड़े तरु रे लता तरु जेबे सुखी क्षीण होइबो लता के गोआ बची रहिबो मागुची हाथ पताई जेते चाहाची मन कथा तुमो दियो गो सबु फिटाई। सब दिगरु मो जीवन को तमे पूर्ण कर रखिछ ललिता। तुमठू मोर अधिका पाइबार किछि नाही। केवल गोटे कथा तुमठू जानिबाकू चाहे। कौन कि कथा? चंचल कुह चंचल काहे कि कौन जानिबाकू तुम देह को तुमे एमिति क्षीण करछ? प्रतिदिन राति पहर को तुम बापा घर कुआडे जाई ता परदिन ऊपर बेला को फेरंती। फेरिला बेलकू तांको देहरु कर्पूर कस्तूरी रो बास बाहर थाए। कुआडे जांती से ए कथा पे तुमर एते चिंता एते भावना पारी हेबो नहीं तुमको। धन्य एका तुम्हें पुरुष जाति जनरुआरी बारु छताति दियो पूजी बाबू नीलकंदर नीति प्रति पिता जानती मोर करिछति तहि ठाब जगतर नाथ सीत नीलमाधव। जगतर नाथ जगन्नाथ नीलमाधव कौन हैला? नीलमाधव को ना सुनी तुमे एमिति चमकी उठछ काहे कि ताको देखिबो तुमे? ए भाग्य मोर कोन हबो ललिता? तुमे रुह बापा को मु पचारी आछी। कौन करिबि मु? ए घटना रे मोदे हरि कंपन जात होउछि। ना मु किछि भाबी पारुनी प्रभु। केवल तमरी पाद तळे निजको अर्पण करि दउछि। बापा कौन लो मां? जोई कौन करूची? से नीलमाधव को देखिया पे भारी अथय होउछंती। नीलमाधव तो गुण ताको नीलमाधव को कथा कहूछु? हां हां तो बड़ बंद कथाटे हैला बा। दोई भी बाड़ी कौन शब्द पड़िला? ये कौन तेबे राजा इंद्रदुम्नर दूत? इंद्रदुम्न कौन आसी मो नीलमाधव को एठु नहीं जीवो? मु तो एते कथा जाने नहीं बापा। तू काई की मन दुख करूछु? ता भली जोई कथा पुनी मु रखेबिनी। तेबे कौन तेबे? सुनी था मन कथा क्षमा से मोर तुही दुहिता मनर सबर नाही मधन तमे दुहे मोर रतन एतिकी रखुछि कही जोई कुमोहर दियो देखाइबी तो देखाइबी नाही। आज राति पहर को आखिरे तार अंध पटुली बांधी मु ताकू नहीं जीवी। तू खुशी मन रे जाई एकथा ताकू कह। कौन कहले? आज राति रे से तुमको नहीं धियो देखेबे हेले बाट देखेबे नहीं। आखिरे अंध पुटोली बांधी नहीं जिबे। मोर भाग्य मु नीलमाधव को दर्शन पाइबी। हेले ललिता से मते अविश्वास करछंती काहेकि? से अविश्वास करंतु मु तुमरा स्त्री मु तुमको अविश्वास करि परिबे नहीं। मु तुमको गोटे उपाय कहूछि। की उपाय? माघी सोरी समु देबे गोपने कानी रे बांधिबो अति जतने पुणी पुणी जाउथिबो सोरिस दिन के तटारे उठिबो गछ जड़ा पड़े जीवो बट जड़ा पड़े जीवो बट एक एक जाय दियो पंदर रे पाइबो प्रभु को बेटा। बुझिल तो आज राति रे बापा संगे गला बेले माघ
ମାଘି ସୋରିଷ ବୁଣି ବୁଣି ଯିବ। ସୋରିଷ ଗଛ ହୋଇଗଲେ ଦିନେ ଯାଇ ବାଟ ଦେଖି ଆସିବ। ଆମେ ଆଉ କେତେ ବାଟ ଯିବା? ଆଉ ବେଶୀ ବାଟ କାହିଁ, ଏଇ ପରା ଏଇ କନ୍ଦରରେ ଆସି ଆମେ ପହଞ୍ଚିଲେଣି। ଏଇଠି ଅଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ନୀଳମାଧବ। ଏଇଠି ରହ, ମୁଁ ତ ଅନ୍ଧ ପଟୁଳିଟା ଫିଟେଇଦିଏ। ହଁ, ଏ କଣ ମୁଁ ଦେଖୁଛି? ଏ କି ଅପରୂପ ମୂର୍ତ୍ତି! ଏ କି ଅପରୂପ ମୂର୍ତ୍ତି ମୁଁ ଦେଖୁଛି! ମୁଁ ନିସ୍ତରୀ ଗଲି। କୋଟି କୋଟି ଜନ୍ମ ପାଇଁ ମୁଁ ନିସ୍ତରୀ ଗଲି। এ ঘোর অরণ্য ঘন অন্ধকার রাতি মনে তো জাগই নাহি দিলে মাত্র ভীতি সবু অন্ধার কুফেই রঙ্গে আসুছি উই নয়না বিরাম নীল ভালো কর ভাতি নীলয়ে নীল কন্দর সবুত নীল সুন্দর পাট তলে উভা নীল মাধব মূরতি ଆକାଶରେ ଚନ୍ଦ୍ର ନାହିଁ, ନୀଳ କନ୍ଦରରେ ବିଶ୍ୱାବସୁ ସନ୍ଧ୍ୟା ଦୀପ ଜାଳି ନାହାନ୍ତି। ତମରି ଶ୍ରୀ ଅଙ୍ଗର ପ୍ରଭୁ ନୀଳ ଆଲୋକର ଢେଉ ଖେଳି ଉଠୁଛି। ବାହୁ ଉପରେ ମଥା, ମୁଦ୍ରିତ ନୟନ, ପାଦ ପଦ୍ମ ପ୍ରସାରିତ। ଏ ବଟ ବୃକ୍ଷ ତଳେ କେତେ ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ଶୋଇଛ ପ୍ରଭୁ। ଦେଖୁଛ ପ୍ରଭୁ, ତମ ଦର୍ଶନରେ ମୋ ଜୋଇ ବିଦ୍ୟାପତିର ଆଖିରୁ କେମିତି ଧାର ଧାର ଲୁହ ଗଡ଼ି ଆସୁଛି। ତୁ ଟିକେ କନ୍ଦର ବାହାରକୁ ଯା, ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ସେବା ମଣେଇ ବଢେଇ ଦିଏ। ନିଅ ପ୍ରଭୁ, ଆଜି ତମ ମଣୋହି ପାଇଁ ଏ ଯୋଉ ପୋଡା କନ୍ଧମୂଳ ଆଣିଛି, ଇଏ ସବୁ କନ୍ଧମୂଳଠୁ ସାର, ଖାଇଲେ ଜାଣିବୁ। ନିଅ। ହେଇତି ମହାପ୍ରଭୁ, ମୁଁ ତମର ହାତ ଗୋଡ ଧରି ନେହୁରା ହଉଛି, ତମେ ମୋ ସାଙ୍ଗରେ ଏମିତି ହଟ ଲଗାନା। ତମକୁ ଭୋକ ହବଣି, ନବଟି ନିଅ ନିଅ। ନାହିଁ ବିଶ୍ୱାବସୁ, ଆଉ କନ୍ଦମୂଳ ଭୋଜନ ଚଳିବନି। ଶୂନ୍ୟବାଣୀ ହେଲା। ତମେ ଶୂନ୍ୟରେ ଥାଇ ଏ କଥା କହୁଛ ପ୍ରଭୁ? କାହିଁକି? ମୋର କି ଦୋଷ ହେଲା ଯେ ତମେ ମୋ ହାତକୁ କନ୍ଦମୂଳ ଖାଇବନି? ନା ନା, ଏଥିରେ ତୋର କିଛି ଦୋଷ ନାହିଁ। ଶୁଣ ମୋ ପ୍ରିୟ ସବର ହେ ମୋର ବଚନରେ କନ୍ଦମୂଳ ଖାଇବାକୁ ନାହିଁ ଆଉ ମନରେ ତୁମର ଆଜ ସେବକ ତୁମର ପ୍ରିୟ ପୂଜକ ଅମୃତ ମଣୋହି ପାଏ ପଡ଼ିଲାଣି ମନରେ দেবী দারু ব্রহ্মরূপ লাগিব সন্ধ্যা ধূপ লোড়িলাড়ি আম্ভঙ্কুশ রাজা ইন্দ্র ভিন্নরে একথা তুমি কହୁଛ ପ୍ରଭୁ? ତୁମେ ମୋ କଥାର ତାର ଉତ୍ତର ଦଉନ। ମୋ କଥା
ତମେ ଶୁଣିବନି? হে নীল কন্দর বাসি হে নীল মাধব যেদিন এ রূপকু মু কলিয়েছি খাব ସେହି ଦିନ ଜାଣିଥିଲି ତୁ ହିଁ ମୋ ନିଜର ମୋ ଆହାର କନ୍ଦମୂଳ ହେଲା ତୋ ଆହାର ଖାଉଥିଲୁ କନ୍ଦମୂଳ ହୋଇ କେତେ ଖୁସି ଆଜି କେଉଁ ଦୋଷ ଦେଖି ଯାଉଛୁ ତୁ ରୁଷି ରୁଷି ବସିଲୁ ବୋଲି ମୁଁ କିରେ ରୁଷିବି ତୋର ଆଜ୍ଞା ପାଳି ମୋର ଭାଗ୍ୟ ମୁଁ ଭୋଗିବି রাজভোগে চলিবাকু বড়ুচি তো মন জাণু তুহি মু সেতিকি নুহই ভজন কন্দর ছাড়ি মন্দিরে যেবে তু রাখিবু এতিকি মাগুছি বাবু মতে ন ঠকিবু ଡାକୁଚିରେ ଯମୁନା ପାଣିରେ ଯେ ଡ୍ୟାନ୍ସ କରିବାକୁ କହୁଥିଲେ ସେ ଏଠି ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି କି? ଯଦି ଅଛନ୍ତି ଯାଇ ନୀଳକଣ୍ଡରକୁ ଦେଖିଲ। ମୋ ବୁଦ୍ଧିରେ ନୀଳକଣ୍ଡରକୁ ବାଟ ଚିହ୍ନି ରଖିଲ। ଇଏ କେମିତିକା କଥା ଯେ ତୁମେ ଡରି ଯାଉଛ? ଏଇ ବାପା ତୁମର ଆସିଲେଣି